वे, जो मलक छी बीदर जिल्ला, जो बीदर जिल्ला जो कर्नाटक राज्य मा छ, अत काय मार आपण गोर समाज काय मार घणो मोटो कार्यक्रम करे छ, ओर बदले परिचय राव, पहले ओळख दूं छूं, पहले जय सेवा। जय सेवा। जय सेवा। जय सेवा। पहले ओळख दूं छूं भ्या, तमार नाम काई भ्या? मार नाम जगदीश नामदेव। आंग आव रे, काई आंग आव? मार नाम जगदीश नामदेव पवार। जगदीश नामदेव पवार। तमार नाम भ्या? किशन राठोड। तमार नाम भ्या? मार नाम नामदेव माणिक राठोड। भ्या, तमार नाम? बाबूराव पवार। भ्या, तमार नाम? माणिकराव पवार। भ्या, तमार नाम? बसवराज पवार। भ्या, तमार नाम? प्रभु सिंग रामलाल पवार, सिद्धोद तांडा। बळवंतराव राठोड। भ्या, तमार नाम? विजय कुमार राठोड। भ्या, तमार नाम? गोवर्धन राठोड। भ्या, तमार नाम? शांत कुमार राठोड। भ्या, तमार नाम? दयानंद जाधव। भ्या, तमार नाम? व्यंकट राठोड। भ्या, तमार नाम? व्यंकट राठोड। Thank you. जय सेवालाल। अब काय वात, पहला आपणो भाई छे एक वकील साहब जो बसवराज पवार भ्या, भ्या जय सेवालाल। जय सेवालाल। भ्या, पहला आपण काय मार तमेन काय मार जो आज काई स्वार, आज काई आवच, स्वार काई आवच, लोकून केलू भ्या, 3 मिनिटे भाई। आंग आव। ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी रे से दर्शकुन काई करा केतो बीदर जिल्ला ती म रामरामी करू छूं। आज विशेष आपण सुभाष चव्हाण जरिये एक मालम करे वास्ते ई विचार करे छा। 21 तारीख आजेर, 22 तारीख सवारेर, 23 तारीख परमेदाड़ेर, ये तीन दाड़ बीदर नगरेर माई काई छे केतो भवानी मातार मूर्ति प्रतिष्ठापन, संत सेवालाल महाराजेर, डॉक्टर रामराव महाराजेर, ये तीनी मूर्ति प्रतिष्ठापन करतानी काई छे केतो ये पवित्र जागेन रामराव महाराज आतानी पूजा करगे ते। अंदोर एक इच्छा अनुसार आज जोड़ काई छे समाजेर से नानक्या मोट अधिकारीगण जो सर्विसेम छेनी, समाजेर से लोक भळताणी, नानक्या मोट भळताणी, आज जोड़ काई छे ई गुड़ीर स्थापना कीदे छा। ये स्थापना माई काई छे केतो देवीर अन गुरुवर महोदय अंदो दोईर काई छे केतो अत मूर्ति स्थापना कररे छा। आज होम हवन चालू छे। सवार काई छे केतो मूर्ति बेस जाव छे। सवार चंडी होम यज्ञ खतम हो जाव छे। सांझ भजन छे, आज भी सांझ भजन छे। सवार दासो छे, आज भी दासो छे। परमेदाड़ मातार काई छे केतो महाप्रसादेर पूजा छे। भवानी मातार काई आपण बंजारा समाजेर रीति नीति छे और संप्रदाय अनुसार काई छे केतो भवानी मातार परमेदाड़ मंगळवार दाड़ पूजा छे। अन पहलो प्रथम बीदरे ती आज ये वर्षेर माई काई छे केतो जनाती मूर्ति प्रतिष्ठापन वेजारी छे। प्रति वर्ष अनुज पूजा हम करणो करे कजकोण एक निर्णय कर मेले छा। वो हसाबेती आज जोड़ काई छे केतो अब होम हवनेर कार्यक्रम चालू। Thank you भैया। अब thank you भैया। भैया, जो आपण, जय सेवा। भैया, आपण जो ये सारे मूर्ति कुण धारण कीदो, मालूम है क्या? भैया, बोलो, बोलो, बोलो भैया। बोलो। डिटेल। भैया, डिटेल करा, मूर्ति कर। जय सेवालाल। हाँ भैया। बंजारा संदेश भियान मार कोटि कोटि नमस्कार छ। से घणो प्रचार कररो छ। आज जो ऐतिहासिक क्षण छ, जो अयोध्या में राम मंदिर रामलल्लार मूर्ति प्रतिष्ठापन वेरी, वोज नमनान आत जो हुबे वे से अधिकारीगण, ये जो सुंदर मूर्ति छ, आपण भी का न करणु केन वदाड़ आपण बीदर जिल्ला माई मूर्ति प्रतिष्ठापन करे सेर विचारे ती। आज वंदोर तन मन धने ती से सहकार दिने छ। कार्यक्रम घणो यशस्वी वेवाळो छ। आजन सवार मोटे मोटे कलाकार आरे छ। श्रीमती सावित्रीबाई, अजी महाराष्ट्र ती आपणो यशवंत पवार सर, से आयवाळ छ, भजन कीर्तन रात वेवाळ छ। तो घण मोट वात छ, घण खुशीर वात छ। ई काई छ, घर घर रंगोली घालन से सण मनावा जो मनायर ई दाड़ो छ। अनु केन मन दी वाते करेन मोको दिने, सेन मार धन्यवाद। Thank you भैया। मूर्ति। मूर्ति भैया, कुण धारण दिनो भैया? मूर्ति आपणो बाबूराव पवार सर। हाँ, हाँ, बाबूराव पवार। रामराव महाराज। रामराव महाराज मूर्ति दिने। हाँ, अजी कुणसो तांडो भैया, बाबूराव पवार? बाबू पवार सर, येडबली छ, चिखली तांडेर। वाह, thank you. अजी मूर्ति भैया? अजी मूर्ति विलास राठोड। विलास राठोड, उंदू तांडो? गुत्तेदार, वो भालकी छ, बीरी, जगदंबार मूर्ति दिने। हाँ। अन सेवाभायार मूर्ति। हाँ। रमेश पवार। रमेश पवार। हाँ, उंदू तांडो? आपणो गुलबर्गा, वो चिखली, चिखली छ। हाँ, हाँ, हाँ। वो गुलबर्गा मा काई छ, एग्जीक्यूटिव ऑफिसर छ। वाह। जेस्कॉमे। वाह। घण मोट वात छ, म्हणून भगवान आचो रकाड़ी केन मार नम्र विनंती। हाँ, भैया, आज कोई काई बचो भैया? भैया, तुम। जो तमार जो एकता हुई भ्या, एकता, तो का कई को तमार एकता हुई, ये एकता हुई तो का तमे कु आइडिया बांधनो, तो हम मूर्ति बांधनो, हम एक गुड़ी बांधनो, समाज वास्ते का एक भवन बांधनो, कु आइडिया को। बीदरेम कनाई भी हनु डिस्प्यूट्स काई छेनी। से एकतातीज रेचा हम, नार कुणसे भी फंक्शन्स किदेचा। से एकताती भळन अति विजृंभणेती किदेचा, जयंती हो, कुणसे भी कार्यक्रम हो। अन ये कार्यक्रमेन भी से लोक तन मन धनेती सहकार किदेच अन येन अति यशस्वी करणु के सेर मने माई आवगीच। अन येन यशस्वी वच केन मार आशा। Thank you भैया। तमार काय मने भैया? बीदरेमा से गोरमाटी एक हेताणीन एक 10 वर्षेती हम आत राबते ते। 10 वर्षेती हम आत, ओर बाद आपणो बंजारा भवने को, बंजारा भवनेर बाजून आपण आई भायार मंदिर बनाणो केन हमार मनेम र। वो मने काय महाराज एक बार पग मेलन आता नारळ फोड़देन डगळगो, ओर आशीर्वादेती हम काय थोड़से लोक माणिकराव पवार, गोपाल सिंग राठोड, काय आपण कार्यकर्ता हेताणीन घणे राबे। राबे जेर बाद असो एक हमार माई सेवालालेर कृपाती आणि रामराव महाराजेर आशीर्वादेती हमने काय चालना मळे की मूर्ति थोड़सेक पिरियडेर माईज हमार मंदिर तयार हेगो, वन मूर्ति देवाळ तयार हेगे। हो, सेर आशीर्वादी, तमार सेर आशीर्वादी, गण आपणे गोर बंजारार आशीर्वादेती से कार्य आचे तराती पडणु केन मार इच। आणि आज सवारेर कार्यक्रमेर माई बीदर जिल्लार जतरा भी गोर भाई छ, गोर भाई दुसरे समाजेर भी मार दोस्त मैतर से आणु केन मार मारो जाच। Thank you, thank you भैया। आज कोई काय वात करतो भैया? भैया, तमार काय ओळख भैया, तमार ओळख? तमार ओळख दो। परमेश्वर पवार केताणी सिंदोल तांडेरो high school teacher है। आज ये जागे पर ई गुड़ी स्थापना हुईच कतो माणिक भिया, बाबूराव पवार भिया, बसवराज भिया, प्रभु भिया, बळवंत राठोड। परिश्रम, अंदूर परिश्रमेन म आज ऋणा छू केताणी म कूचू। आज ई जागा अतरा भव्य सुंदर दिखरीच कतो कारण भिया वोच। आज गुड़ीर समितीर, आज गोरमाटी बंजारा समाज वडीती और खुद मार वडीती अंदून कोटि कोटि धन्यवाद करू। Thank you, thank you भैया। तम काय बोलतो का? कतो काय मारे भाईयो काय कतो काय मारे, जो कना समाज एक जात एक वा समाज साथ चालत छे, जना का समाज आंग आवच छे, हनु जांगण प्रार्थना मांगू छू, जो एक कार्यक्रम का मार, जो भाग, आओ, आओ, आओ। ओ मोतीराम पवार। अब आपणो भाई एक काम कॉन्ट्रैक्टर आपणे तो ओळख दूचू। ये पूरा टेंट गिंट से वो जो है। वाह, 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 लाइटिंग। अरे वाह, अरे वाह, अरे वाह, अरे वाह। मैं पहला तो ओळख दो, ओळख दो। सुनील राठोड भैया। Class 1 contractor, PWD। वाह भैया। भैया, तम का मार ये गुड़ी काई तो भैया, तो खान। दुसऱ्यान पूछ, दुसऱ्यान पूछ। दुसऱ्यान पूछ भैया। भैया, तो तमार ओळख दो भैया। म संदीप राठोड, class 1 contractor, ANR construction MD। वाह, वाह, मार भाई अनिल राठोड सर, जी आपण सेवा में हम भी। Thank you, thank you भैया। भैया, उंदू काई कोडिगे भैया? मनोर भाई एक अनिल राठोड केताणी छ। आवच बार बार, आता दी चार बार आताणी सारी शेरी टेंट वेंट घाल दिनो, जागा क्लीन किदो। आणि घणो मोटो योगदान छे एर माई। अरे वाह, वाह, तालिया बरं, तालिया, तालिया, तालिया। अतरा मोटो योगदान छे की हम कतराई वन शुक्रगुजार किदे तो भी हम कमीच छाव। वारे वाह, वारे वाह, वारे वाह, वारे। घणो मोटो सहकार्य छे हमने वरो। आणि आज येच कार्यार माई कोनी। सेवालाल जयंती, रामराव महाराज जयंती, कते लगत भी हम जे पूजा किदे, बार बार हमने सहाय दे। Thank you, thank you. Sir, तम कोण डिपार्टमेंट काम करतो? म जेस्कॉमेर माई assistant executive engineer केताणी काम करू छू। हाँ, हाँ। आपण भैया गोपाल सिंह काई योगदान घणो, घणो, गोपाल सिंह तो घणो मोटो योगदान छे। हाँ, रातन दाड़ राबच बिचारो। तीन दाड़े मुकाम कररो छे, तीन दाड़े। हाँ। आपण भैया, आपण GST commissioner भैया, आपण शांत कुमार। शांत कुमार रो छ, शिवराज रो छ, मोतीलाल, मोतीलाल कोनी काय? हाँ। मोतीलाल लमाणी केन आपण डीसी आपण काम करे छे। प्रोजेक्ट डायरेक्टर केताणी सेर घणे मोठे योगदान छे। सारी से गोरमाटी समाजेर जतरा भी स्थायिक जे नौकरदार केलं, कॉन्ट्रॅक्टर केलं, समाज सेवा करेवाळ गोरमाटी जतरा भी छे, सेरो घणो मोटो योगदान छे। आपण जो बीदर विषय में हमारा गोरमाटी जो सर, लोक कतरा भी है भैया? 50,000 छे? हाँ, ज्यादा छे, ज्यादा छे, ज्यादा छे। वाह, वाह, वाह। 1.5 लाख के ऊपर छे। 1 लाख। अनु, वाह रे वाह। 1.5 लाख के ऊपर। हाँ, हाँ। आन नानक्या मोटेती एर सारू घणो मोटो योगदान करे छे, सेवालाल ओनोरो भलोज करेवाळो। Thank you, thank you. अब आपणो भाई आया सत्कार मारे, भैया, जय सेवालाल भैया। भैया, तमार ओळख दो भैया। मार नाम वीरशेट्टी राठोड, म assistant executive engineer, PWD, संगपूर, औराद तालुकाना, प्रभू चव्हाण। आज माता जगदंबा और संत सेवालाल महाराज, रामराव महाराज मूर्ति प्रतिष्ठापना कार्यक्रम चालू है। व्हिडिओ करू का? व्हिडिओ करू। आशीर्वादेती हमेन जो जागा मळी छ, जागा घणा आछ छ। अन हमार से गोर बंजारा भाई से भळन जे हम से काम कररे छा, मंदिरेर काम हात लगाड़े तो काम धासतोच छ। अन भगवानेर आशीर्वादेती काई छ तो हम से सुखी रेणो आणि ये हमेन हमेशा हरोभरो रखाणो। माता जगदंबा, संत सेवालाल महाराज, रामराव महाराजेर आशीर्वादेती हम हमेशा बीदरे में रहिवासी, आपण गोर बंजारा कती भी कतरा भी छा, टोटल आपण से सुखी रेणो केताणी महाराज। Thank you, thank you, thank you. बोलो सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। गोर समाज की जय। गोर समाज की जय। माता की जय। माता की जय। बोलो श्री राम जी की जय। बोलो श्री राम जी की जय। जय जय सेवा। मत चालू कर, मत चालू कर।